आ जाबे, आ जाबे, आ जाबे रे। आ जाबे, आ जाबे, आ जाबे रे। लड़की मन भी आए हैं बढ़िया मेकअप वेकअप करके। तो ये एक्चुअल में ओपन मीटअप है, कोई इवेंट नहीं है, कोई ऐसी चीज नहीं जेमे आप मन झिझको। आप मन स्वतंत्र हो, जेला जैसे रील बनाना है, जैसे प्रमोशन करना है, जिस हिसाब से करना है, आप मन करो। कोई बॉन्डिंग नहीं है, बस आप मन से निवेदन है कि यही फिल्म के गाना में करो, काबर कि फिल्म 19 तारीख को आने वाला है और अपन माध्यम से जितना आप मन प्रचार कर सकते हो करो, काबर कि कोई और माध्यम नहीं है हमारे मन के पास में छत्तीसगढ़ी फिल्म के प्रचार करे बर। तो जो हो, या तो दर्शक है या तो जो फिल्म मेकर्स है या कलाकार है, हम ही मन हन जो हन, तो हम सब यहाँ पर एक फैमिली जैसे आए हैं। कोई छोटे बड़े कम ज्यादा फॉलोअर ये वो वाले कोई बॉन्डिंग नहीं है। आप मन ला जैसे जो बनाना है, जो सोच के आए हो दिमाग में, बनाओ और बिंदास रहो। बढ़िया सोचो कि अपन ना कोनो गाँव हो, अपन घर के शादी वादी में आए हो, खाओ पियो घर जाओ, ठीक है। तो कोई बॉन्डिंग नहीं है मोर ख्याल से, ज्यादा ज्यादा ये सब फॉर्मेलिटीज ला क्लोज करके जो जैसे सोचे हो वैसे बनाओ, ठीक है। तो कुछ दिक्कत अगर बोलना है तो बोल दे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। थोड़ा और जोर से। जय जोहार। जय छत्तीसगढ़। ये ज्यादा गरम गरम माहौल हो गए। सबसे पहले का आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद कि अतका दूर से आप सबो झन अतका जगह जगह से आए हो ओपन मीटअप में हम सभी कलाकार मन से मिले बर। और अभी तक आप मन जतका प्यार दे हो हमर टीम ला और हमर जतका गाना आए हे, टीजर ट्रेलर जतका भी आए हे, जो भी वीडियोस वगैरह, तो आप सबो झन ला बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया। और ये मोर डेब्यू मूवी है और ऐसा एहू और महू साथ में पास होथन। हाँ। अरे ये तो है ना, ये तो डेब्यू है। हाँ, तो बिल्कुल आप सबो झन बहुत एंजॉय करबो साथ में और बिल्कुल 19 तारीख के रिलीज होथे, तो आप सबो झन ला बहुत सारा मया दुलार हमन ला देना है। और धीरे धीरे महू सीखहूँ थोड़ा और लंबा एक जैसे भाषण देबर। और टूरा मन घलो का है बिना मेकअप के, फिर भी सुघर दिखत है ना? हाँ। लड़का मन तो बिल्कुल ठीक है रे। तो बिल्कुल धन्यवाद। चलो चलो शुरू करते हैं। जेला जैसे बनाना है रील वील बनाओ बढ़िया, ठीक है। काबर के 4-5 दिन बचे हैं, तो जो बन पड़े, जैसे अपन कोई फॉर्मेलिटी नहीं, उठ जाओ अपन जगह से, जेला जैसे बनाना वैसे बनाओ, ठीक है। और दीक्षा जायसवाल और मन कुरैशी ये फिल्म के स्टार कास्ट है। अब वो मन आप मन के मनोरंजन करही, जैसे कि ये फिल्म के निर्माण हो है पूरा जनता जनार्दन के मनोरंजन करे बर। तो आप सब जन यहाँ ओपन मीटअप में आए हो, तो एक निर्माता की हैसियत से मैं यहाँ आप सब जन के बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ।